माल है भाई सब। तेरा माल नंबर दे देलस, मोबाइल धइले नहीं के मथे खराब जी साला खुद दूगो बड़ा सा काम हो जाई कनिए के मोबाइल ले ले। तो भाई एगो नंबर पर तनी फोन कर दो ना। के कौन नंबर हो वो? उ दोस्त के हां खत्म। अच्छा रुको लगा देता नहीं। लग बोल। हाँ करे जा बोलो अरे एगो बैठल बा तो छोट छोट दूगो लड़का कनिए के मोबाइल लेके बात करतनी हो, बहुत दिक्कत होता। और ये कल स्कूल पर मांगो तो बा सा फोन। ठीक बा लब ये काम हो गई। अरे साला हाँ ई दोस्त के फोन रहला कि माल के फोन रहला रे? ना भाई मोबाइल मांगे आज ही बोल तो ये टूर दिन तो हार भागो ना तो देखले एकरा के दिमाग कहल जाला। और चुटिया बना देलस न हमनी के।